त संगवारी हो, आज के वीडियो में हमन जानबो रौनक निषाद अउ पिंकी निषाद के ब्रेकअप के बारे में। जी हाँ संगवारी हो, सोशल मीडिया में रौनक निषाद अउ पिंकी निषाद के वीडियो खूब वायरल होथे अउ लोगन मन एकर जोड़ी ला खूब पसंद करथे। लेकिन संगवारी हो, सोशल मीडिया में अभी खबर ये दोनों के ब्रेकअप हो गए हे। त संगवारी हो, का ये सही हरे, आओ जानथन ये वीडियो में। त संगवारी हो, रौनक निषाद के बारे में बात करबो त ये ह हमर छत्तीसगढ़ के राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ गांव के रहवइया हरे। अउ संगवारी हो, वहीं पिंकी निषाद ह मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी के रहने वाली हरय, जेन मन ह इंस्टाग्राम अउ यूट्यूब में रील बनाथे। तो संगवारी हो, ये दोनों पहली ही बता चुके हैं कि ये दोनों GF BF हरे। त संगवारी हो, बात करबो इकर ब्रेकअप के बारे में, तो ये बात ह संगवारी हो बिल्कुल गलत हरे। काबर कि संगवारी हो, अगर इकर सोशल मीडिया अकाउंट ला देखबो तो इकर मन के अकाउंट में लगातार रौनक अउ पिंकी के वीडियो अपलोड होवत हे, लेकिन कुछ बेवफा अउ सैड रील के वजह से लोगन मन ह गलतफहमी के वीडियो ला वायरल करत हे। तो संगवारी हो, रौनक निषाद अउ पिंकी निषाद के रियल अकाउंट के बारे में बात करबो तो इंस्टाग्राम में एकर लगभग 1,13,000 इकर फॉलोअर हवय अउ ये अकाउंट में इकर मन के लगातार वीडियो देखे बर मिलत हवय। त संगवारी हो, हमर ये जानकारी आप मन ला कइसे लगिस? उम्मीद करत हव सब ला समझ आ गिस होही। अउ अगर वीडियो पसंद आइस होही तो चैनल ला लाइक करके सब्सक्राइब कर दू। ए मोला मोहि डारे वो, तोर मीठ बोली मोला मोहि डारे। ए मोला मोहि डारे वो, तोर मीठ बोली मोला मोहि डारे।